हरियर हरियर बाग बगइचा, गुनगुना के फूल। सिस्टम पाड़ देंगे। तो ये संगवारी, जय जोहार, जय छत्तीसगढ़, कइसे हो आप मन? राम राम, आप मन के फिर से स्वागत है मोर नया वीडियो मा। तो संगवारी हो, आप मन बर मैं फिर से लेके आ चुके हूँ Guess the CG Song Part 2। इसे त संगवारी हो, हमन ला इमोजी से पता लगाना हे कि कौन से छत्तीसगढ़ी गाना हरे, और जे मन पार्ट 1 ला देखे हो तो आप मन ला पूरा समझ आ गे होही। और हमन ला इमोजी से पता लगाना है कौन से छत्तीसगढ़ी गाना हरे। तो देखथन पहला में का हवे, और देखे से पहले आप मन वीडियो ला लाइक करा, चैनल ला सब्सक्राइब करा और वीडियो में कमेंट करा, ऐसे हम पार्ट 3 लाबो और वीडियो शेयर घलो करे करा। तो आप देखथन पहला वीडियो में का इमोजी आथे और का गाना रथे। तो संगवारी हो, पहला में कान है, फिर प्लस है, ओकर बाद के लिखा है, ओकर बाद है झुमका। कान के, ए हरे काने के बाली मा, काबर के एकदम सरल इमोजी संगवारी हो। कान है, प्लस के बाद के, फिर प्लस झुमका, झुमका ल बाली कथे छत्तीसगढ़ी मा, त काने के बाली मा वही हरे। चलाथन 10 सेकंड। तो तो संगवारी हो, हमन जैसे कि देखे पहला ही सही बता देन, मतलब पहला सही बता देन, मतलब पूरा वीडियो सही रही, पूरा वीडियो बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा है। और जत्ता सही आई अपन काउंट करत जा, कत्ता ठो सही बताएन, कत्ता ठो गलत बताएन। और पहला सही बता लेन, अब दूसरा देखथन, दूसरा में का होथे। तो संगवारी हो, दूसरा में है, दूसरा में तो ये बस, फिर प्लस में है, एक ठो डबरा टाइप है, गड्ढा, और एक ठो इमोजी में जो कि गाना भी चलत है और नाचत भी है। तो ये का हो सकथे, बस है, गड्ढा है, और गड्ढा ल छत्तीसगढ़ी में डबरा कथे, और नाचत है, और मतलब गाना भी चलत, गाना धुन में नाचत। बस प्लस डबरा, बस प्लस डबरा, गाड़ी डबरा नचई, गाड़ी डबरा नचई। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? संगवारी हो, ये कौन से गाना समझ नहीं आथे। देख लेथन, चाहे थोड़ा खतरनाक टाइप के इमोजी। तो संगवारी, वो डबरा नहीं रिसे, ओहा तरिया रिसे, तरिया, छोटे से तरिया। बस प्लस तरिया, ओकर बाद गाना नाचत रिसे, वही बस तरिया गाना। अब देखथन तीसरा कौन से हरय। एक बताहन, एक गलत, एक ठो सही बताहन, एक ठो गलत बताहन। आप मन कमेंट में बताहू, के ठो गलत बताहन, के ठो सही बताहन। तो अब देखथन तीसरा में का इमोजी है। तो तीसरा में संगवारी हो, सोना है और फिर मछरी, मतलब ये सोन मछरी। तो देखथन कि कौन सा ही हरे। मछली, तो सोन मछली। तो संगवारी, अभी हमन चौथा ल देखथन, दो ठो सही बताएन, एक ठो गलत, और अब आगे ल देखथन। तो एमा है संगवारी हो, पहला हवे जो है ऐसे करत, मतलब तें या फिर तोला हो सकथे, और प्लस के बाद है एक ठो इमोजी ऐसे करे, मतलब सोचत हे, और ओकर बाद प्लस में है के, तैं सोच के, ए हरे तोला सोच के, तोला सोच के। इमोजी से पूरा पता चल गे, तोला सोच के। देखथन वही गाना लगत हे, हरे कि नोहे। चौथा देख डरेन, अब पांचवा इमोजी देखथन। तो संगवारी, पांचवा में कान प्लस कान, फिर प्लस में है मोर, फिर प्लस में दिल। दो ठो कान है, तो कान के हो सकथे सुन सुन, फिर प्लस में है मोर, सुन सुन मोर दिल, सुन सुन मोर दिल, या फिर दिल ला मया भी करथे कई ठो इमोजी मा, तो सुन सुन मोर मया। संगवारी हो, समझ नहीं आथे, काबर कि थोड़ा मुश्किल हावे। देखथन आगे बढ़ा के का हरे। सुन सुन मोर मया पीरा के संगवारी रे, आजा नैना तीर। तो संगवारी हो, थोड़ा सा दिमाग लगातेन त हो जातिस सुन सुन मोर मया। ये गाना मैं नाचे भी हूँ स्कूल में और थोड़ा सा चुक गन, बाकी अउ देखथन आगू ला। तो संगवारी हो, हमर छठवा इमोजी में एक लड़का है, प्लस ए हवे ऑटो, ऑटो ल बोलथे छत्तीसगढ़ी में रिक्शा। और ए हा एकदम सरल हवे, काबर कि टूरा प्लस रिक्शा वाला, टूरा रिक्शा वाला। अरे वही हरे संगवारी हो, देखथन, मोला वही लगत हे। तो संगवारी हो, एला भी हमन सही बता लेन, हमन के ठो सही बताएन, का पता तुमन कमेंट में बताहू के ठो सही बताए हूँ, के ठो गलत। और अब आगे बढ़थन। तो संगवारी हो, हमर सातवां इमोजी में दिल है, फिर प्लस है, प्लस के बाद है के, के के बाद है प्लस, प्लस के बाद है आगी, दिल के आगी, दिल के आगी, मया के आगी, मया के आगी, दिल के आगी। तुमन सुने हो ये गाना, दिल के आगी या फिर मया के आगी? अरे सुने हो तो कमेंट करना नहीं पर के। समझ नहीं आथे। तो संगवारी हो, ये थोड़ा हवय मुश्किल है, मुश्किल। तो आगू बढ़ा के देखते हैं क्या होता है, कौन सा गाना है। तो 10 सेकंड के बाद दिल प्लस के। तो संगवारी हो, ए हरे पीरित के आगी ला सुलगाई के। अब दिल ला पीरित किथे कहिके हमन तो नहीं जानत रहे। तो अभी हमर लास्ट इमोजी है, जो कि है हरा प्लस हरा प्लस घर, ए घर नो जी, बघवा है बघवा, ओकर बाद प्लस है घर। तो संगवारी हो, ए गाना हरे पुराना, जो कि है हरियर हरियर बाग बगीचा। अउ ई लगत हे, बाकी हरे कि नो हे देखथन, जो कि 10 सेकंड बाद दिखी। तो देखथन कौन से गाना हरे, मोला तो वही लगत हे। तो संगवारी हो, अभी के एमा के यूट्यूब के पूरा वीडियो खत्म हो गया, मतलब जो ला दिखत हे नो वाला है। तो संगवारी हो, के ठा गाना ला सही बताओ, के ठो ला गलत बताओ, अपन कमेंट में बताहू। और वीडियो लाइक करा, चैनल ला सब्सक्राइब करा। और ये खत्म हो चुके हैं जो भी रील्स गैस the song. और संगवारी हो, वीडियो मजा आइस होही त लाइक के बटन ला ठोका और सब्सक्राइब भी करा और वीडियो में कमेंट भी करा। ऐसे में आप मन बर पार्ट 3 लेके आबो। और दूसरा वीडियो कौन से चाहिए तेला बतावा, व्लॉग बनाएंगे कि चैलेंज वीडियो बनाबो कि अउ फलाना ढेकाना वाला बनाबो, धन कॉमेडी बनाबो, धन डांस बनाबो, अपन कमेंट करा, ऐसे में अपन बर वीडियो लाबो। और का कहिथे, टाटा।